अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद करता हूँ आप लोग सब खैरियत से होंगे। सबके हाल अहवाल जो हैं वो अच्छे होंगे। बहरहाल बात करेंगे आज इस साल जो बारिशें हुई हैं उसके हवाले से। हमारी प्यारी सिंध के बहुत से लोग जो है वो बेघर हो गए, मतलब कि अच्छी अच्छी फैमिलीज़ से ताल्लुक़ रखने वाले, मतलब उनको भी बहुत लॉस हुआ। और बेचारे जो गरीब थे, जिनकी जो झोपड़ी थी, एक झोपड़ी में रहने वाले, उनसे तो वो भी मतलब छीन ली गई। अब इसका कसूरवार तो हम किसी इंसान को नहीं इसे देखें, आम तौर पे तो उसको नहीं ठहरा सकते। और एक और नज़र से देखें तो हम किसी इंसान या सारे इंसानों को ठहरा सकते हैं, वो इसलिए कि जो हमारे अमाल हैं वो सब के सामने ज़ाहिर हैं। और ये वक्त जो है वो तो गुज़र जाता है, लेकिन जो अमालों का नतीजा मिलता है वो सब अल्लाह ही जानता है। अब आप लोग मेरे पीछे जो है पानी देख रहे होंगे कि एक मतलब समुंदर का नज़ारा दे रहा है। ये मेरा गांव है, असल में मेरा गांव है, मेरा पैदाइशी गांव है जहां हम रह रहे हैं। तो इसमें जो पानी जमा हुआ है बारिश का, जिससे जो पानी जमा हुआ है जिससे बहुत सी बीमारियां फैल रही हैं, जैसा कि मच्छर वगैरह फैल। तो हम बात कर रहे थे इस पानी की वजह से जो कि मेरे पीछे बहुत से एरिया में फैला हुआ है। क्या है कि इससे जो बीमारियां फैल रही हैं गंदे पानी से। और शुक्र रब का ये है कि हम लोग जो गाँव के लोग हैं या हम लोग हैं, अपने घर तक महदूद हैं, अपने घर में सेव हैं। क्या है कि बाहर नहीं निकल सकते क्योंकि पानी मतलब गंदे पानी में जो लोग होते हैं, मतलब वो काम वगैरह से बाहर तो जाना पड़ता है, ऐसे घर में बैठने से तो कुछ नहीं होता ना। तो वो निकलते हैं उस पानी में से, इस गंदे पानी में से जो बीमारियां फैलेंगी। अब कह लें कि जो चेयरमैन हैं या ऑफिसर्स हैं वो इस बात को मतलब मद्देनज़र ही नहीं रखते। इमदाद तो छोड़िए, अब अगर ये पानी बंद कर देते हैं, मतलब निकलने नहीं देते, तो क्या कर सकते हैं? ये वेस्ट साइड है गांव की, जो कि मुकम्मल भरी पड़ी है पानी से। मेरे घर के गेट के बिल्कुल ही सामने। इस साइड आ जाते हैं मेरे गांव के जो घर हैं वो, और उस साइड चलेंगे, वहाँ भी जो है पानी है। मतलब के घरों को पानी जो है वो घेरा हुआ है। मतलब एक वो वेस्ट साइड होगी और ये ईस्ट साइड पूरा जो है भरा पड़ा है पानी से। ये रहवासी खां पुछंदासीं कुझु पाणी जे बारे में छा थो चवणु चाहे, छा ॿुधाईंदा आहियो असांखे? वरी मींहुं जाम अची वियो, पर ढटीअ ताईं पाणी अची वियो, जाम पइजी वियो। ढटीअ मथे पाणी अची वियो हली, ढटीअ मथे पाणी अची वियो। ॿियो धर ॿी परवाह दरे जी त हुन धर ठहियो पियो, भलो हुई वियो पी। तंबड़े महिल वेठो आहियां, ढटीअ मथे पाणी अची वई। ढटीअ मथे मोटर त माना ॿाहिरि जधां वारी अॾी जाॾी जी तार आहे, जिथे माना झुमे फिरे ताबू थिया पिया आहियूं घर में। टूटी तार वरी घर मां ॿाहिरि जधूं, वरी टूटी तार ओटे मथे बीठी आहे, तिथां ॿाहिरि जधां ओटे मथे बीठी आहे। दर ते ओठां पाणी अची वियो, दर मथे पाणी अची वियो। टूटी तार बीठी आहे दर मथे, ओटे मथे बीठी आहे, तिथां ॿाहिरि जधां ॿाहिरि ढटी थो न ॿाहिरि जधण जी ढटी थो न, हीअ ढटी थो न ॿाहिरि जधण जी ढटी थो न आहे। ऐं मथे वेठो आहियां, तारे मथे वेठो आहियां। مٿي ويٺو آهيان الاء ٿو ته اتي مٿي پاني ٿو نه الاء وري ڇا نه اتي مٿي پاني ٿو نه ڦوٽون ٻوٽون ٿيون گهٽ ڦوٽون ٿي ويون ڦوٽون ٿي ويون ٿيون گهٽ ٿيون گهٽ ٿيو ڌرتيءَ مٿي پاني جام اچي ويو در تائين پاني اچي ويو ماڻهو امرت ته معنيٰ ڪٿي وري امرت ته معنيٰ دادي وري ٻاهر جتان در مان ڌتي ٿو نه دادي ٽوٽي تار ڪٿان ٻاهر جتان وري امرت ته معنيٰ دادي تپرو ڏيان دادي هاڻي اتي وڃي بيٺي بيهاريو ويٺو تپرو ڏيئي ٻڌايو هاڻي هلايان ٿو ٿو ڌرتيءَ مٿي پاني اچي ويو يا ڪٿان ٻاهر دادي هلايان واٽ ئي ڪونه آهي. هاڻ پاڻي ڪڍڻ جو مطالبو ڪريو ٿا يا نه؟ پاني جام اچي ويو. ڳوٺ ڇڏو ٻڏي ويو هلي باهه تلر تلر واٽون واٽون سڀ ٻڏي ويون هلي ڳوٺ وارن کي پرواهه ڪونهي سڀ ماري ڍٽيءَ تائين پاني اچي ٽوٽي تار منهنجي بيهاريو ويٺو آهيان اتي مٿي تپرو ڏيو ويٺو آهيان ڳوٺ ڇڏو ويو هلي ٻڏي ويو هلي ڳوٺ ڇڏو ٻڏي ويو هلي اڌاڻي ٻيا پارا سڀ ويا ٻڏي هڪڙو ڳوٺ بچيو منهنجو هڪڙو پاڙو بچي ويو پاني ڪونه آيو در مٿي پاني اچي ويو هلي ڀائي در مٿي پاني اچي ٻيا سڀ ويا ٻڏي ويا هلي تپر ٿري ويا هلي تان ٽائيم اڌ پاڙو ۾ ويو هلي ڀائي ها بچيا آهيون اسان اتي مڙي چيو نه ڌتيءَ مٿي اچي ويو ٻيا پاڙو ڇڏو ويو هلي ٻڏي ويو هلي ٿٻ ويا لالا تيڏا ويا ٿر ويا تيٿا ويا امر تو ته ويا هلي پاڙو ٿٻ ويا تپر ٿري ويا هلي هاڻ ويٺا آهن ڍٽ مان ماڻهو ني پاني هاڻي. توهان ٻڌو اسان جو جيڪو مجاهد بيٺو آهي پٺيان ان سٺو مطلب اسپيچ ڪئي پاڻي جي باري ۾ ٺيڪ آهي هاڻي الله حافظ ڪريون ٿا باء باء.